कइसे? त पहिली तिहार बिहार बर खान रोटी ला, रोटी पीठा ल खान तेला तिहार बर खान नी। चीला ल कते दिन खान? हरेली तिहार बर। आज नांगर धोरा हे रे, चीला खाना हे कहिके। अब वो तो रोज डोसा खात हस होटल में जाके, चीला के महत्व हे? नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक ब्राह्मण अउ ब्राह्मणी रहय दोनों झन। अब बाम्हन हा भिक्षा मांगे चल दिस गा, कते दिन? फागुन तिहार के दिन। त तिहार बिहार बर रोटी रांधे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक घर बरा रांधत रहय। हव, पहिली गली में रेंगते अउ जान डारते, चनन ले करे नहीं, एकर घर बरा हे भइया, चनन ले कराथे कहे। सोहारी रांधे, अइरसा रांधे, तेला सूंघ के जान डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बरा रांधत रहय गा, अब ब्राह्मण पहुंच गे उंकर घर। हाँ, भिक्षाम देहि मातराम कथे। अब बरा रांधत हो दई कथे, हाँ बबा रांधत हन। खाहू बबा कथे, देते हो त खातेन दई। त ए बरा ल काला रेंगहू, तेकर ले पीठी लेके जाव किहिस। अब पीठी, अब हाँ महा थोरे दिही वो, अतकी म अतकी दिस होही। अब पीठी ल धर के बाम्हन घर आ गे। अब घर आइस त बमनी ल कथे, ओ महाराजिन, काय? ए बरा ल बनाव, मैं नहा के आत हों किहिस गा। बमनीन कथे, काकर घर? तोला का करना हे, काकरो घर के होय, रांधे से मतलब। बमनीन कथे, दुए झन तो अन दई, अउ दुए झन अन त काला नान नान बनाहूं, तेकर ले पांच ठन रोट रोट बना दिस गा, हथौरी चाकर असन बरा, अब्बड़ बर, पांच ठन बरा। अउ पांच ठन बरा बनाइस, बाम्हन नहा के आ गे, अउ नहा के आइस तब कथे, ए महाराजिन, काय? दे भात। अउ भात दे किहिस तहन दू ठन बरा ल बाम्हन ल दिस गा, अउ दू ठन ल दिस तब कथे, के ठन बनाय हस? पांच ठन, त मोला तीन ठन दे न। नी देन दई, जे खाय आंत ते खाय पांच कहत। हम तेल फूल में जरे हन सरी, हम खाबो तीन ठन। अरे मैं मांग के लाने हंव, मोला तीन ठन दे न वो। नी देन। बाम्हन खड़े हो गे, उसने में नी खांव कथे, झन खा दई, तोला दू ठन दे हन किहिस। दू ठन बरा थारी माड़ गे, अउ तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माड़ गे। बाम्हन झलोक नी खाइस, न बमनी झलोक नी खाइस, अउ अगल बगल मुंह करके सूत गे। बाम्हन रिसे रिस में कहि पारिस, जे अघवा के गोठियाही ते दू ठन खाही। बमनीन कथे, हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर किहिस। बमनीन ओती मुंह करके सूते हे, बाम्हन एती मुंह करके सूत गे। मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा हो गे ददा, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, उहां ल हाथी मुंधियार, चार भाई हे अंधियार म, है नी? हाँ। दिन बुड़े ल धरिस तहन बमनीन कथे, अई, दिया बत्ती के बेरा हो गे दई, उठों का दई? कथे, मैं नी उठों, गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। नी उठिस। बाम्हन कथे, आरती बेरा के पूजा हो गे हे, है नी? पूजा पाठ के समय हो गे, उठ जांव का आरती करे बर? हाँ, उठहूं तहन आरती करहूं तहन गोठियाहूं, तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो, नी उठन। बाम्हन नी उठिस ददा, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा झलोक नी खाइन गा, अउ संझा नी खाइन त दूधी ज्वाले नी खाइन, नींद परही वा। हाँ, 12 बजत ले छटपटइन ददा, नी खाय रहय बाम्हन बमनीन। 12 बजे के बाद अइसे नींद पर गे, ते बिहान दिन 9 बज गे ते उठे नइ एमन। बनिहान निकल गे गांव में, अउ बनिहान निकलिस ते बनिहारिन मन कथे, अई, ये महाराज महाराजिन मन के जुआर के कपाट ह बंद हे दई। आन दिन ये मन उठे त हमन उठन, आज ये मन कइसे पछवा गे? ये महाराज, ए, उठो नहीं दई, 9 बज गे। महाराज कथे, मैं नहीं उठों, उठहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो बाम्हन नहीं उठे। ये महाराजिन, ए, उठ ना दई, आन दिन तुमन उठो त हमन उठन, अब वहां 9 बजत हे, उठ ना। महाराजिन कथे, मैं नहीं उठों, मैं उठहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। अउ चिल्लात चिल्लात गांव के मन सकला गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गांव के मन सकला गे। हाँ, ये कनी घुद दे, उमन ला टेंशन होत हे। हाँ, मुड़ी ल अइसे अइसे करत हे, जानत हों मैं, हाँ। अउ जब तक बोलइया के मुंह ल नी देखबे, समझ नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महाराजिन उठे ना, महाराज गा नी उठिन, अउ नी उठिन त गांव के सियान मन सकला गे। का हो गे? एक जुआर के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते चीट न पोट किहिस गा। हाँ, एक काम करो रे, जवनहा मन ल कथे, हाँ, कपाट ल टोरो त रे किहिस गा। अउ वहू सुनत हे बाम्हन, हाँ, हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हंव, अब एला टोर दिही त काला ओधहूं, टोरन दे, हम नी उठन किहिस। उठबो तहन हम दू ठन खाबो, तीन ठन बरा खाबो। अब मारिस धक्का, जवान मन, कपाट टूट गे गा, अउ टूटिस तहन महाराज ल जा खलात हे, ये महाराज, ये महाराज। महाराज कथे, टोर तो डारेंव, अउ काला उठहूं किहिस। कपाट ल टोर डारे, चीट न पोट, कहींच नी करिस गा। महाराज नी उठिस त गांव के मन कथे, नहीं हे भइया, कइसे? वो त हला डारेन यार। नहीं हे महाराज हा। अब महाराजिन ला देखो, त माता मन ला भेजिन, जाव तुमन देखो, महाराजिन ला हलाय। ये महाराजिन, उठ न बहिनी, महाराज हा बरी वरी मांग के लाने त हमू मन ला देस या। ये महाराजिन उठ ना, महाराजिन कथे, मैं नी उठों दुखही, उठहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। महाराजिन नी उठिस गा, अउ नी उठिस तहन माता मन रोना शुरू कर दिन। नहीं ये बहिनी, सती हो गे या, सती हो गे। पति सन में सती होगे, वो सती नी होय, अति करत हे दुखहिन। वो काला सती हुआ? कइसे? नी उठिन, दोनों झन जागत हे, लेकिन मरित घोषित होगे। ऐलान होगे, सियान मन कथे, सुनो, सुनो, महाराज महाराजिन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो। अहू ल सुनत हे मन। ओ महाराजिन कथे, निकालन दे, हम नी उठान। हे नी? चिता लकड़ी सकला गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, हड़िया म छेना गुंगवा डारिन, हे नी? एक झंझरी लई फोरवा डारिन। आरती वंदना करिन, बाम्हन ल चैली म सुतइन, बाम्हन ल बोहो डारिन, बम्हलिन ल चैली म सुतइन, ओला बोहो डारिन, लई छीते के शुरू होगे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनिन कथे, छीतन दे, हम नी उठान। त आघू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ दोनों झन ल लेगत हे मसान गड्ढा गा। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा में, ओती ल घोड़ा म पुलिस वाला आगे, अउ पुलिस वाला आइस ते कथे, "ए, क्या है, दो दो लाश?" कथे, "महाराज, महाराजिन हे महाराज।" अउ बीत गे, त मसान गड्ढा जात हन, "महाराज हे?" कथे, "हव।" "चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस। पुलिस वाला घलोक चल दिस गा। अउ घोड़ा रहय, त खूंटा ठेसिन, तेमे बागा ल बांध दिन, अउ पुलिस वाला संग सियान मन बइठ गे। पांच झन जवनहा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिन। त पांच झन रहय, त एक झन ह डारा डोलात हे अइसे। ओ मरे हे तिकर मन करा। डारा डोलात हे, चार झन मन ह चिता रचिन। त पति पत्नी तो जी काला अलग-अलग रचबो, एके म रच देव चौड़ा चिता की। हव, चौड़ा के रच दिन, बाम्हन ल पहिली सुतइन ददा, उहां ल बम्हनिन ला, अउ ऊपर में अउ लकड़ी रथे। अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़इस। बाम्हन कथे, "अइसने म आगी धरा दिही भगवान।" हाँ, सुते रहा तेला फेंकिस खोटला ला। "ले वो, ते ह तीन ठन खा लेबे," किहिस गा। हाँ, बम्हनिन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहा ते मन पांच झन रहय ददा, रचइया मन। ये बबा, ये त हमी मन ल गनत हे। भागो, भागो, बाम्हन बम्हनिन जाग गे। बम्हनिन जादा खा खा हे, तीन झन ल खाहूं कहत। अउ बाम्हन ह दू झन ल, जजा भगई भागिन। अउ रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। बइठइया मन घलोक भाग गे। पुलिस वाला होल का होही, डर तो अहू ल हे का। हाँ, घोड़ा म चघ गे। ओ बागन ल हेरा नी पइस गा। मारिस कोर्रा, घोड़ा अउ खूंटा सन टोर दिस ओला। हे नी, बागन में खूंटा बंधा हे। अब जब घोड़ा भागे, त खूंटा ओरमे रहय गा, उदक के भड़ाक ले पुलिस वाला ल परे ओ खूंटा। अब भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहय, "मैं कहींच नी करे हंव दई, आय भर रहे हंव मैं ह," कहा। ओ का परे तेला ओ का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, बाम्हन बम्हनिन जाग गे, बम्हनिन जादा खा खा हे, तीन झन ल खाहूं कहा। अब बाम्हन ह दू झन ला, अइसे कहि के, हाँ, घरो घर कपाट लग गे। जेमन रचत रहय, तेमन तो वह गोड़ा तरी खुसरे रहय। हमन ला चीन डारे हे। बम्हनिन ह तीन झन ला खाहूं कहत, बाम्हन ह दू झन ला। घरो घर कपाट लगे, अइ मन झगरा होत आत हे, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, अइसे कहि के। अउ छेव घर में रहत हे, कपाट के सेंध वाले देखत हे। उदे उदे आवत हे, कथे, "झन गोठियान तो कहा, हमरे घर आ जाही, हमी मन पांच झन हन," किहिस ओ। कइसे? घरो घर कपाट लगे हे, बीच गली में तब ओ महाराज अउ महाराजिन कथे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा, बरा के झगरा हे।" तब हिम्मती रहय, मंतर जंतर जाने ते मन पहुंचिन गा, अउ धुरिया ल मंतर पढ़त हे ओ मन, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सुरुज ला।" ओ मरे हे तेला बांधबे दो कहा, ओ तो जियत हे। कइसे? पहुंचिन, का होगे? कथे, "हमन मरे वरे नइ अन बबा, बरा के झगरा हे, जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" घुसिया गे गांव के सियान मन, हे नी, तुंहर सेती अजरहा हो, दूसरा मर जातिस। जाव बरा ल खा डारहू, जाके बरा ल देखथे बाम्हन बम्हनिन ते, ओ लड़ा गे रहय गा। रात भर अउ दिन भर में बरा बांची हो। हाँ, ओ बरा बाम्हन नी खाइस, न बम्हनिन नी खाइन, जियत जियत मसान गड्ढा भर गिन ओमन। अतके फायदा पाइन, त लालच बुरी बला हे। अब जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आथे। जो तू मिटाना चाहे।